श्री वल्लभाधीश की जय, श्री हरिराय महाप्रभु जी की जय। श्री हरिराय जी ए वल्लभ साखी ग्रंथ प्रगट कर्यो छे, जेमां 100 साखी आपे प्रगट करी छे। आपणा समग्र पुष्टि मार्गना निचोड़ स्वरूप आ वल्लभ साखी छे। तेमानी 22મી साखी ने श्रवण करिए अने पछी एक वार्ता जी थी ते साखीनुं तेमां दर्शन करिए। भगवद भगवदी एक है, तिन सौं राखो नेह। भवसागर के तरन की नीकी नौका येह। श्री वल्लभ नीकी नौका येह। श्री हरिराय जी कहे छे के भगवद भगवदी एक है। श्री ठाकोरजी अने भगवदीय एक समान छे, तेमां तमे स्नेह રાખજો। अने भवसागरने तरवा माटेनी आ नीकी એટલે કે સુંદર નૌકા છે, વિના શ્રમ કરે તમે પાર ઉતરી જશો। તો અહીંયા શ્રી ઠાકોરજીને પામવાનું, ભવસાગર તરવાનું અથવા શ્રી ઠાકોરજી પ્રસન્ન कौन भांति भए जानिए। તો તેનું માનો અહીંયા શ્રી હરિરાયજી કહી રહ્યા છે કે ભગવદીય અને ભગવાનને જ્યારે એકસા ગણશું, તેમનામાં સ્નેહ રાખશું, તો જરૂરથી શ્રી ઠાકોરજી રીઝી જશે। અને વાર્તાજી નંબર 125, एक सेठ खरबूजा वारो आगरे को। નિત્ય લીલાના ઉલ્લાસિની છે, તેમના વાર્તાજીમાં આપણને આ દર્શન, આ સ્નેહના દર્શન થઈ રહ્યા છે। હવે શેઠ શ્રી ગુસાઈજીના શરણે આવ્યા હતા અને વિનતી કરી, "महाराज, कृपा करी मोको भगवत सेवा पधराई दीजिए।" सो ऊ सेठ के माथे श्री मदन मोहन जी की सेवा श्री गुसाई जी ने पधराई। वह राज सेवा करतो। वाको एक चाकर हतो जो फल फलाहरी आछी न लावतो, सस्ती लेतो, जामे पैसा थोरे लगे। वह मनुष्य सो कहतो, "तू आछी सामग्री उत्तम ते उत्तम क्यों नाही लावे? अधिक लागे तो मेरे लगेंगे पैसा।" પણ તે મનુષ્યનો એવો સ્વભાવ હતો કે તે ઓછા પૈસાની જ સામગ્રી લઈને આવતો। उह गाम में एक वैष्णव चुकटी मांगतो, तो सेठ ने वैष्णव सो विनती करी, "वैष्णव, मेरे एक दुख है, तुम्हारो मन प्रसन्न होय तो मानियो। मेरो चाकर साग फल मेवा आछो बाजार ते नाही लावत, मैं बहुत कही पची हार्यो। सो तुम अपने श्री ठाकुर जी को मेरे श्री ठाकुर जी के पास पधराओ और तुम साक घर की सेवा करो तो बहुत आछो।" वैष्णव ने कही, "आछो, तुम प्रसन्न होओगे तैसे करूँगो।" पाछे वाने अपने श्री ठाकुर जी सेठ के घर पधराए, साक घर की सेवा करन लागे। आगरे ते आछे ते आछो साग फलादी मेवा आवतो, महंगे ते महंगो ले आवतो। सेठ वा पर प्रसन्न रहते। सेठ ने अपनो द्रव्य को कोठा उ विरक्त को सौंपी दियो। વૈષ્ણવ પર આવો વિશ્વાસ છે, પોતાના દ્રવ્યનું પણ જે કોઠા હતો તે તેને આપી દીધો। सामग्री लाओ सो दाम तुम ही दीजो, दुपर पाछे हमको लिखाई दीजो। और यह आछी सामग्री, मेवा, फल लाए, दाम आप चुकाई देतो, राजभोग पाछे महाप्रसाद लिए पाछे सेठ को लिखवाई देतो। एक बेर कार्तिक को महीना हतो, तामे खरबूजा बहुत सुंदर एक मेवा फरोस लायो। वैष्णव देखी बहुत प्रसन्न भयो। आजकल की ऋतु में खरबूजा कहाँ मिले? यह फल प्रभु अंगीकार करे तो आछो है। मोल पूछ्यो, 1 रुपया कयो। ता ठौर एक मुगल ठाड़ो हतो, वाने कही, "मैं 2 रुपया देऊंगो, मैं खरबूजा लेऊंगो।" वैष्णव ने कही 5, मुगल ने 10 कही। वैष्णव 100 रुपया कहे, मुगल 500 रुपया ताई आयो। वैष्णव ने 1000 रुपया की कही। तब मुगल हारी के चल्यो। वैष्णव मेवा फरोस को सेठ के घर लाई, 1000 रुपया की थैली दिए और हू वैष्णव खरबूजा लेके साग घर में धरियो। पाछे दोऊ जने सेवा सो पहुंची श्री ठाकुर जी को अनोसर कराए, महाप्रसाद ले बैठे, साग फलादी लिखवे लगे। तब वैष्णव ने कही, 1000 रुपया को खरबूजा लायो हूँ। तो सेठ ने यह नहीं पूछ्यो, 1000 रुपया को एक खरबूजा कौन भांति सो लाए? सेठ के मन में निश्चय विश्वास है, वैष्णव करे सो साची करेंगे। अने माटे ज तेना प्रभुजी रीझी जसे तेनाथी। पाछे सगरे साग लिख चुके, तब दोऊ जने एक घरी सोए। सो सिज्या मंदिर ते श्री ठाकुर जी उठी के साग घर में पधारे, खरबूजा को लेके निज मंदिर में पधारे, खरबूजा सो खेलन लागे। पाछे दोऊ उठी भगवत वार्ता करे। उत्थापन समय दोऊ नाए और उत्थापन की सामग्री सिद्ध करन वा साग घर में आयो तो खरबूजा नहीं देख्यो। विरक्त के मन में महा दुख भयो। देखो, सेठ को 1000 रुपया को खरबूजा लिखायो तो हू सेठ ने कछु पूछ्यो नहीं। जब न देखेंगे तो मानेंगे कि खरबूजा को नाम लेके विरक्त ने 1000 रुपया ले लिए। सो मैं महा दुष्ट हूँ, दोष ते भर्यो हूँ, मेरी लाई वस्तु प्रभु कौन प्रकार अंगीकार करत होएंगे? ऐसे करी मन में बहुत खेद पायो। दोष जोवा छे तो पोताना જોઈએ અને ગુણ જોવા છે તો ભગવદીયના જોઈએ। सो जब मंदिर के द्वार खोले तो श्री ठाकुर जी सिंहासन पर हाथ में खरबूजा लिए बिराजे है। सेठ ने कही, वैष्णव जी, तुम आज खरबूजा कैसे स्नेह सो लाए? श्री ठाकुर जी अपने श्री हस्त कमल में लिए बिराजे है। सो विरक्त मन में बहुत प्रसन्न भयो। पाछे श्री ठाकुर जी सेठ सो कहे, धन्य है जो तू वैष्णव सो पूछे नहीं जो 1000 रुपया को खरबूजा कौन प्रकार को लायो। तेरे मन में ऐसा वैष्णव पर विश्वास है। जे साखी मां श्री हरिराय जी कहे छे कि वैष्णव पर स्नेह राखिए, विश्वास राखिए। मैं दोन पर प्रसन्न हूँ, चाहो सो मांगी लेऊ। तो उन्हन कही, वैष्णव पर सदा याहू ते अधिक भाव बन्यो रहे। पाछे वाने कही, बिनती करी, महाराजाधिराज, खरबूजा देहू तो संवारी लाऊ। श्री ठाकुर जी कहे, खरबूजा तो मोको बहुत प्यारो है, आज मेरे पास रहन देऊ, मैं वासो खेलत हो, काल उत्थापन समय संवारियो। वाने बिनती करी, महाराज, काल खरबूजा बिगड़ी जाएगो। ठाकुर जी ने कही, अब मेरो श्रीहस्त लग्यो, यह नहीं बिगड़ेगो। पाछे सेन पर्यंत सेवा पहुंची। दूसरे दिन राजभोग पर्यंत की सेवा करी। पाछे उत्थापन की तैयारी करी। खरबूजा समारी श्री ठाकुर जी को भोग धर्यो। बड़ो उत्सव, श्रीनाथ जी श्री गुसाई जी की भेंट काढ़ी, श्री गोकुल पठाए और श्री ठाकुर जी को बहुत सामग्री अरोगाई, वैष्णवन को महाप्रसाद लिवायो। तब रंच रंच खरबूजा में ते सबको धर्यो। बहुत अद्भुत स्वाद आयो, परम आनंद भयो। सो वैष्णव पर विश्वास राखनो, उनको संग करनो, ताते प्रभु तत्काल प्रसन्न होय। તો શ્રી હરિરાયજી કહે છે, ભવસાગરથી તો સહજતામાં પાર થઈ જવાશે, જો વૈષ્ણવ પર આવો સ્નેહ રાખશું, વૈષ્ણવમાં આવો વિશ્વાસ રાખશું. તો આ રીતે કોઈના દોષ ન જોઈએ અને વૈષ્ણવમાં આવો સ્નેહ વિશ્વાસ આપણે રાખીએ. શ્રી વલ્લભાધીશ કી જય, શ્રી હરિરાય મહાપ્રભુજી કી જય.